बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों के नए वीडियो के साथ आपकी खिदमत में हाजिर हूँ। इस वीडियो के अंदर मैं आपके साथ बात करने वाला हूँ मोबिलिंक माइक्रो फाइनेंस बैंक के बिजनेस लोन के बारे में। दोस्तों अगर आप अपना नया कारोबार शुरू करना चाहते हैं, नया बिजनेस शुरू करना चाहते हैं, आपके पास पैसे नहीं हैं, तो आप मोबिलिंक माइक्रो फाइनेंस बैंक से बहुत ही आसान शरत पर कर्जा लेकर अपना ज़ाती कारोबार शुरू कर सकते हैं। इसके अलावा दोस्तों अगर आपके पास कारोबार मौजूद है, आप अपने कारोबार को वसी करना चाहते हैं, बढ़ाना चाहते हैं, तो इस काम के लिए भी आपको कर्जा मिल सकता है। इसके अलावा दोस्तों अगर आपके पास कारोबार मौजूद है, आपका कारोबार नुकसान में जा रहा है, आप अपने कारोबार को प्रॉफिट में लाना चाहते हैं, स्टेबल करना चाहते हैं, तो इस काम के लिए भी आप कर्जा ले सकते हैं। मोबिलिंक माइक्रो फाइनेंस बैंक से आपको 3,50,000 रुपए से लेकर 30 लाख रुपए तक कर्जा मिल सकता है। इस कर्जे को लेने के लिए कौन कौन से डॉक्यूमेंट्स की आपको जरूरत होगी, इस वीडियो के अंदर मैं आपको वो भी बताऊंगा, और साथ ही इस वीडियो के अंदर मैं आपको ये भी बताऊंगा इस कर्जे को आपने वापस कैसे करना होगा, कितने महीनों के अंदर वापस करना होगा, आपकी माहाना किस्त कितनी बनेगी, मुकम्मल तफसीलात इस वीडियो के अंदर आपको बताने जा रहा हूँ। इस वीडियो के आखिर में मैं आपको बताऊंगा कि आपको मार्कअप कितना पे करना होगा, सूद कितना पे करना होगा ये कर्जा हासिल करने के लिए, उसकी डिटेल भी आपको बता दूंगा। तो चलते हैं वीडियो के तफसील में। दोस्तों इस वक्त मैं मौजूद हूं मोबिलिंक माइक्रो फाइनेंस बैंक की ऑफिशियल वेबसाइट के ऊपर। यहां पे मेरे सामने मुकम्मल तफसीलात अवेलेबल है जो कि स्टेप बाय स्टेप इस वीडियो के अंदर आपको बताई जाएगी। दोस्तों 3 सूरत हाल हैं जो कि इस वीडियो के अंदर मैंने आपको बता दी हैं। नंबर 1 पे अगर आप नए कारोबार शुरू करना चाहते हैं, नया बिजनेस शुरू करना चाहते हैं, तो उस काम के लिए आपको कर्जा मिल सकता है। चंद कारोबार इन्होंने यहाँ पे बताए हैं। अगर आप इन कारोबार को शुरू करने के लिए कर्जा लेंगे तो फिर आपको कर्जा देने में तरजीह दी जाएगी, ठीक है। नंबर 1 पे अगर आप ज़राअत का कारोबार करते हैं, आपके पास अपनी ज़मीन है या फिर आप ठेके के ऊपर ज़मीन लेकर कारोबार करते हैं, तो इसके लिए आपको कर्जा मिल सकता है। इसके अलावा अगर आपकी कोई ऐसी कंपनी है, आप कोई सर्विसेज ऑफर कर रहे हैं और इस काम के लिए आपको कर्जे की ज़रूरत है कंपनी शुरू करने के लिए, तो इस काम के लिए भी आप कर्जा ले सकते हैं। इसके अलावा अगर आप मैन्युफैक्चरिंग का काम करते हैं, यानी प्रोडक्ट्स को आप बनाते हैं, सामान बनाते हैं और उसके बाद आपको उसको सेल करते हैं, तो इस काम के लिए भी आप कर्जा ले सकते हैं। इसके बाद अगर आपका प्रोडक्शन हाउस है तो उसके लिए भी आपको कर्जा मिल सकता है। अगर आप ट्रेड का कारोबार करते हैं तो इसके लिए भी आपको इस कारोबार के लिए भी आपको कर्जा मिल सकता है। इसके अलावा अगर आप इंटरप्राइज का काम करते हैं तो इसके लिए भी आपको कर्जा मिल सकता है। लाइवस्टॉक अगर आप काम करते हैं तो इसके लिए भी आपको कर्जा मिल सकता है। इसके अलावा कपड़े का आपका कारोबार है, जो किसी किस्म का आपका छोटा मोटा बिजनेस है, तो आप कर्जा ले सकते हैं मोबिलिंक माइक्रो फाइनेंस बैंक से, ठीक है। अब इसके अलावा दोस्तों 2 सूरत हाल मैं आपको बता चुका हूं। अगर तो आपके पास कारोबार मौजूद है, आपका कारोबार नुकसान में जा रहा है, आप उसको प्रॉफिट में लाना चाहते हैं, तो तब भी आपको कर्जा मिल सकता है, ठीक है। अगर आपके पास कारोबार मौजूद है, आप अपने कारोबार को वसी करना चाहते हैं, बढ़ाना चाहते हैं, तो तब भी आप कर्जा ले सकते हैं। अब कितना कर्जा आपको मिल सकता है, यहाँ पे इन्होंने 2 सूरत हाल आपको बता दी हैं। कम से कम 3,50,000 रुपए तक कर्जा मिल सकता है, ज्यादा से ज्यादा 30 लाख रुपए तक दोस्तों आपको कर्जा मिल सकता है, ठीक है। अब कस्टमर की डिमांड के ऊपर है। एक बंदा कहता है जी मुझे 10 लाख रुपए की जरूरत है, तो आप 10 लाख ले सकते हैं। एक बंदा कहता है जी मुझे 5 लाख रुपए की जरूरत है, तो आप 5 लाख ले सकते हैं, ठीक है। ये डिपेंड करता है आपकी अपनी जरूरत के ऊपर। जितने पैसों की आपको जरूरत है आप उतना ही कर्जा ले सकते हैं। इसके अलावा दोस्तों यहाँ पे इन्होंने बताया है लोन टर्नओवर, ठीक है। टर्नओवर का मतलब होता है आपने कर्जे को वापस कैसे करना है, माहाना किसके साथ, ठीक है। तो यहाँ पे 2 सूरत हाल इन्होंने बताई हैं। अगर तो आप ऐसे कारोबार के लिए कर्जा ले रहे हैं, यानी आपके पास कारोबार मौजूद है, आप उसको बढ़ाना चाहते हैं, तो आपको कर्जे की जरूरत है, या फिर आप अपने कारोबार को स्टेबल करने के लिए कर्जा ले रहे हैं, तो फिर 1 साल के अंदर अंदर आपने अपने कर्जे को वापस करना होगा, ठीक है। आपका कारोबार डूब रहा है या अपने कारोबार को आप वसी करना चाहते हैं, तो 1 साल के अंदर अंदर आपने कर्जे को वापस करना होगा, जितना भी कर्जा आप लेंगे, ठीक है। माहाना किस्त आपकी जितनी बनेगी, आपने माहाना किस्त के साथ आपने अपने पैसे को वापस करना होगा। दूसरी सूरत हाल ये है, अगर आप नया स्टार्टअप शुरू करना चाहते हैं, नया बिजनेस शुरू करना चाहते हैं, तो 5 साल के लिए आपको कर्जा मिल सकता है। 5 साल के अंदर अंदर माहाना किस्त के साथ आपने अपने लिए हुए कर्जे को वापस करना होगा, ठीक है। अब अगर आप ये कारोबार के लिए कर्जा लेना चाहते हैं तो 5 किस्म के डॉक्यूमेंट आपको चाहिए होंगे, ठीक है। 5 कागजात आपको चाहिए होंगे कर्जा हासिल करने के लिए। नंबर 1 पे शनाख्ती कार्ड की कॉपी की आपको ज़रूरत होगी कर्जा हासिल करने के लिए। नंबर 2 पे दोस्तों एक तस्वीर की आपको ज़रूरत होगी, ठीक है। नंबर 3 पे दोस्तों आपके पास बिजनेस प्रूफ होना चाहिए। अगर आपका अपना कारोबार है तो उसका बिजनेस प्रूफ आपके पास होना चाहिए। अगर आपका पार्टनरशिप पे कारोबार है तो तब भी उसका प्रूफ आपके पास होना चाहिए, ठीक है। इसके अलावा यूटिलिटी बिल की कॉपी की आपको ज़रूरत होगी, ठीक है। आखिरी नंबर पे NTN नंबर की आपको ज़रूरत होगी। जिन लोगों के कारोबार रजिस्टर हैं उनको पता है NTN नंबर का, ठीक है।
تو یہ بھی آپ نے فراہم کرنا ہوگا، ٹھیک ہے۔ اس کے علاوہ دوستو یہاں پہ نیچے آتے ہیں تو میں آپ کو مارک اپ کی تھوڑی سی تفصیل بتا دیتا ہوں تاکہ ایزیلی آپ کو چیزیں سمجھ آ جائیں، ٹھیک ہے۔ یہ جو کاروباری قرضہ پروگرام ہے یہ موبیلنک مائکرو فائنانس بینک نے اس کا نام رکھا ہے فوری کیش پلس لون، ٹھیک ہے۔ فوری کیش پلس لون کے تحت آپ قرضہ لے سکتے ہیں۔ اس میں جو پروسیسنگ فیس ہے وہ یہاں پہ انہوں نے یہ نہیں بتایا کہ آپ نے 500 روپے دینی ہے یا 1000 روپے دینی ہے یا 2000 روپیہ، انہوں نے یہاں پہ یہ بتایا ہے جتنا بھی قرضہ آپ لیں گے، اب 10 لاکھ روپے قرضہ لیں، 12 لاکھ لیں، 20 لاکھ لیں، جتنا بھی قرضہ آپ لیں گے اس کا 2% آپ نے پروسیسنگ فیس کی مد میں دینا ہوگا، ٹھیک ہے۔ اس کے علاوہ دوستو یہاں پہ انہوں نے 2 صورتحال بنا دی ہیں دوبارہ پھر۔ کم از کم آپ قرضہ جو ہے 3,50,000 روپے سے لے کر 5 لاکھ روپے تک لے سکتے ہیں۔ اس قرضے کے اوپر آپ نے 23.50% مارک اپ پے کرنا ہوگا، سود پے کرنا ہوگا، ٹھیک ہے۔ دوسرے نمبر پہ اگر آپ قرضہ لیتے ہیں 5 لاکھ روپے سے لے کر 30 لاکھ کے درمیان میں، تب آپ نے 22% تک جو ہے مارک اپ پے کرنا ہوگا، سود پے کرنا ہوگا، ٹھیک ہے۔ اور یہ قرضہ آپ کو 1 سال کے اندر واپس کرنا ہوگا۔ اوپر میں آپ کو تفصیل کے ساتھ بتا چکا ہوں کہ آپ قرضہ جو ہے 5 سال کے لیے بھی لے سکتے ہیں، اس کی تفصیل میں آپ کو بتا چکا ہوں۔ لیکن یہاں پہ کیونکہ انہوں نے مارک اپ بتایا ہے، اگر آپ 3,50,000 روپے سے لے کر 5 لاکھ کے درمیان میں قرضہ لیں گے تو آپ نے قرضہ جو ہے اس کے اوپر سود پے کرنا ہوگا 23.50%، ٹھیک ہے۔ 12 مہینے کے لیے آپ کو یہ قرضہ ملے گا۔ اور دوسرے نمبر پہ 5 لاکھ روپے سے لے کر 30 لاکھ کے درمیان میں آپ قرضہ لیں گے تو آپ نے 22% جو ہے مارک اپ پے کرنا ہوگا، سود پے کرنا ہوگا، ٹھیک ہے۔ تو اگر آپ کا بھائی دل مانتا ہے تو آپ قرضہ لے سکتے ہیں۔ قرضے کے لیے اپلائی کرنے کے طریقہ کار میں آپ کو بتا دیتا ہوں۔ اپلائی کرنے کا بہت ہی سمپل طریقہ کار ہے، آپ نے سب سے پہلے نمبر پہ موبیلنک مائکرو فائنانس بینک کی آفیشیل برانچ میں جانا ہے، ٹھیک ہے۔ کوئی فیک بندے کے ہاتھوں آپ نے نہیں اپنے پیسے کو لٹانا، یا پھر آپ نے کسی فیک بندے کے جو ہے متھے نہیں لگنا ہے۔ آپ نے کام یہ کرنا ہے، آپ نے سب سے پہلے نمبر پہ موبیلنک مائکرو فائنانس بینک کی آفیشیل برانچ میں جانا ہے۔ وہاں جانے کے بعد آپ نے ان کو بتانا ہوگا جی میرا یہ بزنس ہے، میں اس کو بڑھانا چاہتا ہوں یا شروع کرنا چاہتا ہوں، اس کے لیے مجھے قرضے کی ضرورت ہے۔ تو وہ آپ کو ایک فارم دیں گے، آپ نے اس فارم کو پر کرنا ہوگا۔ پر کرنے کے بعد چند ایک ڈاکومنٹ میں نے آپ کو بتا دیے ہیں، یہ ساتھ لگیں گے آپ کے فارم کے ساتھ۔ اس کے بعد ان کا 1 ہفتے کا پروسیسنگ ٹائمنگ ہوتی ہے، ٹھیک ہے۔ 1 ہفتے کے اندر آپ کی درخواست ریجیکٹ ہوتی ہے یا منظور ہوتی ہے، دونوں صورتوں میں آپ کو بتا دیا جائے گا۔ اگر آپ کی درخواست جو ہے ایکسیپٹ ہو جاتی ہے تو آپ کو فون کال آئے گی، بینک کی طرف سے آپ کو بتایا جائے گا، آپ اسی بینک کے اندر جا کے اپنے پیسوں کو وصول کر لیں گے، جتنا قرضہ آپ نے مانگا ہے اتنے پیسے آپ کو مل جائیں گے، ٹھیک ہے۔ اگر آپ کی درخواست کو ریجیکٹ کر دیا جاتا ہے تب بھی آپ کو بینک کی جانب سے کال آئے گی، آپ کو بتایا جائے گا کہ اس وجہ سے آپ کی درخواست کو ریجیکٹ کر دیا گیا ہے، ٹھیک ہے۔ تمام تر تفصیلات سے دوست میں نے آپ کو آگاہ کر دیا ہے۔ اگر آپ گھر بیٹھے مزید تفصیلات لینا چاہتے ہیں تو آپ موبیلنک مائکرو فائنانس بینک کی جو ہیلپ لائن ہے آپ اس کے اوپر کال کر سکتے ہیں اور مزید تفصیلات آپ گھر بیٹھے حاصل کر سکتے ہیں، ٹھیک ہے۔ لنک میں آپ کو نیچے ڈسکرپشن کے اندر دے دوں گا، آپ اس کو اوپن کرنے کے بعد اس ویب سائٹ کا وزٹ کر سکتے ہیں اور مزید تفصیلات آپ خود بھی ریڈ کر سکتے ہیں۔ دوستو امید کرتا ہوں یہ ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی۔ اس طرح کے مزید اچھے ویڈیو دیکھنے کے لیے چینل کو سبسکرائب کر لیں۔